छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। अउ उहें खैरागढ़ म जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 5 भाजपा के कार्यकर्ता सम्मेलन के आयोजन करे गइस। जिला पंचायत सदस्य के चुनाव ल लेके दुनों पार्टी ह लगातार सम्मेलन करत हे, जेकर अंतर्गत खैरागढ़ म घलोक कार्यकर्ता सम्मेलन रहिस, जेन म 500 ले ज्यादा क्षेत्र के कार्यकर्ता मन शामिल होए रहिन। कार्यकर्ता सम्मेलन म भाजपा नेता खूबचंद पारख ह कांग्रेस सरकार के नाकामी ल गिनाइस। कांग्रेस द्वारा चुनाव के करे वादा ल घलोक याद दिलाइस। कार्यक्रम म जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 4 के प्रत्याशी विक्रांत सिंह, क्रमांक 5 के प्रत्याशी घम्मन साहू सहित तीनों मंडल के अध्यक्ष अउ कार्यकर्ता मन उपस्थित रहिन। जिला पंचायत के चुनाव होने वाले हैं। राजनांदगांव जिले में भी तीन चरणों में चुनाव होना है, 28 तारीख, 30 तारीख, 28, 31। 28, 31, 3 और 3। उसी सिलसिले में खैरागढ़ जनपद पंचायत के अंतर्गत क्षेत्र क्रमांक 5 के कार्यकर्ता सम्मेलन आयोजित था, जिसमें चूंकि यह चुनाव चिन्ह पर नहीं हो रहे हैं, पार्टी ने चेहरों को अधिकृत किया है, उन अधिकृत प्रत्याशियों के पक्ष में सारे कार्यकर्ता एकजुट होकर काम करें और विजयी बनाएं। अब इन सिस्टमों में परिवर्तन लाके पुरानी पद्धति को लागू करके छल बल के माध्यम से इन्होंने प्रयत्न किया है, उसमें तो असफल हो गए, लेकिन जिला पंचायत में जिस प्रकार का यहाँ वातावरण है, एक बात जरूर तय है कि पूरे प्रदेश की अधिकांश जिला पंचायत की सीटों पर भाजपा जीतेगी और भाजपा के ही जिला पंचायत के अध्यक्ष बनेंगे।